ये पिक्चर में सतीश भैया सुधा के शादी करा दी। पब्लिक ला भी वइसने मजा ही। 24 साल बाद। आप मन देखे हो पिक्चर ला? हाँ, हमन तो देख डारे हन, हमर जनता मन बाकी। छइहां भुइयां 2 में। छइहां भुइयां मजा आइस ना, ओतके मजा आइस ना। वइसने मोला पूरा विश्वास है कि पब्लिक ला भी वइसने मजा ही। और हमन ये जानना चाहबो कि ये शूटिंग ह कब तक पूरा हो गए रहिस? ये शूटिंग ह 40 दिन लगे शूटिंग में करे में, और पूरा पिक्चर ला बने में 1 साल लग गए। पूरा पिक्चर बने में 1 साल लग गए। 1 साल लग गए। अच्छा, और हमन बेस्ट लोकेशन के बात करबो तो बेस्ट लोकेशन? कसडोल, कसडोल के लोकेशन है, और क्या बोलते हैं, बलौदा बाजार है, रायपुर है, और कसडोल के पास नदी है एक, जोंक नदी, ओमे करे। बीए फाइनल ईयर मा दीक्षा मैम हा डेब्यू करे रहिस हे। एक फेस ला लाए बर छइहां भुइयां पार्ट 2 मा, और कास्टिंग आप मन कैसे सोचो कि दीक्षा मैम ला ही लेना चाहिए? वो मोला फोन करिस, आपसे मिलना चाहती हूँ कहिके, फिर मोर पास आइस और फिर मिलिस, तो मैं देखे हूँ तो मोला ये रोल में फिट लगिस, तो ओला कास्टिंग कर ले। अच्छा, ये तो हो गए हमर फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए सवाल और जवाब, जो सोशल मीडिया में रहिथे, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबर, जो भी है कलाकार, ओमन ला बहुत बहुत स्ट्रगल करे पड़ही और मतलब पूरी तरह से तैयार होना पड़ही। देखो, दू झन यूट्यूबर ला मैं पिक्चर में मौका देव। एक पिक्चर में, पहली पिक्चर में अमलेश ला देव, ले शुरू हो गए मया कहानी में, यूट्यूबर है। और ये पिक्चर में मैं दीपक, वो यूट्यूबर है, यूट्यूबर गाना वाना बनाथे, वो यूट्यूबर है, तो दूसर यूट्यूबर ला मौका दे हूँ। का यूट्यूबर मन ना बहुत तैयारी से आथे, बहुत तैयार रहिथे और खुद बनात बनात सीख जा रहिथे काम ला, तो उनकर मन से काम कराना आसान हो जाथे। तेकर सेती मैं यूट्यूबर मन ला प्रेफरेंस देता हूँ। तो उभरते हुए कलाकार मन ला, संगवारी हो, आप मन ला बिल्कुल मौका मिलही। आप मन के में टैलेंट है और फिल्म इंडस्ट्री से जुड़ना चाहत हो तो बिल्कुल आप मन मया प्यार दव। सर, मोर एक और सवाल जवाब है आपसे। हमर जो छत्तीसगढ़ी पिक्चर है, तो ये गांव में तो टाकीज बिल्कुल नहीं रहे, और शहर में टाकीज रथे, लेकिन शहर में टाकीज है तो शहर के मन आए नहीं देखे, और गांव में के मन देखैया है तो लेकिन ओमन ला टाकीज नहीं मिला है, तो एकर बर का बोलना चाहत हो? एकरे बर हम सरकार से मांग करथन कि गांव गांव में टाकीज बनवाए और चलाए, सरकार ला घलो ओकर से फायदा होए। तो संगवारी हो, सबसे अपील है, हमर जो छत्तीसगढ़ के जितना भी पिक्चर आथे, एक से एक बेस्ट हिट हिट पिक्चर देथे हमर सतीश सर हा। टाकीज के भी थोड़ा से कमी है, ओला हमर सरकार से निवेदन है और दरखास्त है कि हमर जो फिल्म जगत के इंडस्ट्री, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज है, ओला अउ बढ़ावा मिले और ज़्यादा से ज़्यादा टाकीज वगैरह ओपन होए। तो बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you. सुधा की शादी मोर संग नहीं हो रही, ये पिक्चर में हो गई। ये धोखे, ये धोखे। बाबला भाई, ये बताएंगे। क्या बोला तूने? पूरी आइसक्रीम खा के फरार हो गई, ये गाना फिर से ला दिया। क्या बोला तूने? संगवारी हो, आज से 24 साल पहले जो हमर छइहां भुइयां पिक्चर आए रहिस हे, जेमा हमर उदय के रोल करे रहिस हे, इहाँ उहाँ के जात ले। तो आज मैं हा सवाल जवाब करहूँ। सबसे पहले तो हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आपके स्वागत है। और हमर ये सवाल है कि छइहां भुइयां 2 जब पिक्चर शूटिंग चलत रहिस हे, वो दौरान आप मन कहाँ रहो? कब, अभी 2 में? हाँ, अभी 2 में। संगवारी हो, मैं तो जंगली जानवर के फिल्म बनाथों, तो मोर तो ज्यादातर समय जंगल में ही थे। छत्तीसगढ़ में हाथी है, तेंदुआ है, एकर ऊपर काम करत रहिथों, तो आए दिन मैं बाहर रहिथों शूटिंग में। आज 24 साल बाद मोला सतीश भैया याद करिस हे पिक्चर में देखे बर आए बर, तो मोला बहुत खुशी लगिस हे। पिक्चर हा बहुत शानदार बने हे और मोर छइहां भुइयां पार्ट 1 से ज्यादा अच्छा बने हे। तो एमा जो चेंजेस करे गए हैं क्लाइमेक्स में, तो बहुत मायने रखथे। और ओकर कारण ये पिक्चर बहुत शानदार बन गई और बहुत अच्छा मैसेज भी है कि कतका भी आदमी कमा लिही, कतका भी उल्टा सीधा कर लिही, लेकिन आखिर में ओला पछतावा होथे। तेकर कारण भाई मन, संगवारी मन, कम से कम सीधा रास्ता में चलो। और अपन जो है, मोर दोस्त है, संगवारी है, बबला बागची, बबला बागची, जो आज 24 साल बाद भी संगीत तुम्हारा ही है बबला? तुम्हारा संगीत, हाँ। तो ये भी बहुत शानदार आदमी है, बहुत अच्छा म्यूजिक डायरेक्टर है, तो बहुत अच्छा लगिस मोला, आज अतका दिन बाद आए हूँ मैं। ये आज 24 साल बाद फिर एक टूरी आइसक्रीम खा के फरार हो गई, है ना? ये हिट हो रहा है और सुपर हिट है, 1 मिलियन व्यू हो चुका है इसका। और मैं चाहता हूँ कि छुइयां भुइयां 1 से ज़्यादा छुइयां भुइयां 2 ज़्यादा हिट हो। और संगीत तो ऑलरेडी हिट हो चुका है। आप सबका धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और हम चाहते हैं आप सब मिलके बहुत से बहुत तादाद में आके पिक्चर को देखें और हिट बनाएं। सर, आप मन तो पिक्चर ला देख डारव, त अब हमर छत्तीसगढ़ के जनता के बारी है कि पिक्चर ला मया दुलार देहे के। त लेकिन हमर एक सिस्टम में थोड़ा कमी है, जेला मैं बताना चाहूँ एक क्रिएटर के तौर में कि हमर छत्तीसगढ़ में टाकीज थिएटर बहुत कम है। जेमा शहर में हवे त शहर के मन पिक्चर देखे नहीं जाए, गांव के मन हवे त गांव मन धुरिहा में रहिथे, त गांव में एक आध ठन टाकीज वाकीज होना चाहिए कि एकर बर हमर डायरेक्टर साहब मन ला ध्यान देना चाहिए कि का, बताओ आप मन। भैया, टाकीज वाला जो समस्या है वो तो सब जगह है। एक तो का है कि टाकीज में, टाकीज ला चलाना और ओकर खर्चा निकालना बहुत बहुत टेढ़ा काम है। एक आध दू ठन सतीश भैया पिक्चर आ जाथे, टाकीज में बहार आ जाथे। ओकर पहली टाकीज में सन्नाटा रहिथे, तो टाकीज तेकर कारण नवा नहीं बनत हे। लेकिन फिर भी अगर पिक्चर ला सुपरहिट करत रहू तो टाकीज भी बनही और नवा थिएटर भी बनही। तो बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। और आगामी आप मन के फिल्म आने वाला है, जेकर हमर ऑडियंस मन ला आप मन बताना चाहो? मोर हिंदी पिक्चर एक ठन चलत हे, है ना, ओकर तैयारी चलत हे। और कुछ ना कुछ मोर यूट्यूब चैनल पे मैं डाले हूँ, यूट्यूब चैनल वाला देखहू। और मोला इंस्टाग्राम में फॉलो करहू, आई शेखर सोनी, आई शेखर सोनी मोर इंस्टा ला फॉलो करहू, संगवारी हो। मैं भी तैयारी करत हूँ, बहुत जल्दी आप मन के सामने। ओमा तो छइयां भुइयां में आप मन के साथ सुधा के शादी नहीं हो रहिस हे, एमा शादी होत देखत आप मन ला कैसे लागिस? मोला बहुत खुशी लगिस कि सुधा के शादी हो गई। अच्छा। और संगवारी हो, मोर खलिहान पिक्चर भी यूट्यूब में है, ओला देखो और अपन कमेंट ला दो। बाबला भैया, ये बताएंगे। नहीं।